उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। छत्तीसगढ़ में माते हवे चुनावी के तिहार के रंग और जम्मो जगह देखे जाथे चुनाव के माहौल। इही तारतम्य म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज दुर्ग में लीस आम सभा और किहिन कि कांग्रेस सरकार के 5 साल म होए कार्यकाल में जम्मो घोटाला के जांच भाजपा द्वारा कराए जाही। प्रदेश म विधानसभा चुनाव के पहले चरण के प्रचार अभियान समाप्त होने वाला हे। इही पाय के जम्मो राजनीतिक दल मन अपन प्रचार अभियान ला तेज कर दे हवंय। इही कड़ी म आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के दुर्ग के रविशंकर स्टेडियम म आम सभा होइस। ए मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि प्रदेश में कांग्रेस सरकार ह 5 साल में खाली घोटाला ही करे हे और जनता के गाढ़ा कमाई ला लूट के रख ले हवय। उनकर आरोप रहिस हे कि महादेव सट्टा ऐप और पीएससी घोटाला के संगे संग खनिज घोटाला और शराब घोटाला से कांग्रेस के नेता मन के हाथ रंगे हुए हे। यदि भाजपा के सरकार इहां आही तो ये जम्मो घोटाला के जांच करे जाही। उनकर कहना रहिस हे कि केंद्र सरकार ह कतकोन कल्याणकारी योजना बर जोन पैसा भेजत हे, ओकर राज्य सरकार ह इहां सदुपयोग नइ करत हे। इही पाय के प्रधानमंत्री आवास योजना के लाखों हितग्राही मन ला आज तक के मकान नइ मिल पाइस हे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा सरकार आही तो ये जम्मो रुके हुए काम मन ला प्राथमिकता के साथ तेजी से पूरा कराया जाही। कांग्रेस ने गरीब को धोखे के सिवाय कभी कुछ नहीं दिया है। हमारे देश का गरीब गरीबी हटाओ के नारे सुन सुनकर, सामाजिक न्याय की थोथी बातें सुन सुनकर थक चुका था और इस वायदे के नाम पर कांग्रेस द्वारा साल दर साल, पीढ़ी दर पीढ़ी देश के गरीबों का भावनात्मक शोषण करते रहे। हर गरीब सोचता था कि कम से कम मेरा बच्चा तो गरीब नहीं रहेगा, लेकिन कांग्रेस के झूठे वायदों ने हमेशा उसे और उसके बच्चों को गरीब बना करके ही रखा। इसलिए भारत का गरीब आत्मविश्वास खो रहा था, निराशा के ढेर में दबा जा रहा था। कांग्रेस का सारा खेल सिर्फ और सिर्फ अपने परिवार के लिए और धन्ना सेठों के लिए है। गरीब उसके लिए सिर्फ और सिर्फ एक वोट है। इसलिए कांग्रेस गरीब की कभी कद्र नहीं करती, उसे गरीब का दुख दर्द कभी समझ नहीं आता। और इसलिए जब तक कांग्रेस केंद्र सरकार में रही, वो गरीबों के हक का पैसा लूटकर खाती रही, अपने नेताओं की तिजोरी में भरती रही। मेरे भाइयों और बहनों, 2014 में सरकार में आने के बाद आपके इस बेटे ने गरीब कल्याण को अपनी सबसे बड़ी प्राथमिकता बनाया। हमने अपने गरीब भाई बहनों में ये विश्वास पैदा किया कि उनकी गरीबी दूर हो सकती है। वो जो गरीबी में जिंदगी जिए हैं, उनके बच्चों के नसीब में वो गरीबी नहीं रहनी चाहिए। हमने ऐसी ऐसी नीतियां बनाई कि हर गरीब अपनी गरीबी का, उस गरीबी को खात्मा करने का, उस गरीबी को पराजित करने का सबसे बड़ा सिपाही बन करके मोदी का साथी बन गया। उनकर कहना रहिस हे कि भाजपा उम्मीदवार मन के समर्थन ले जउन सरकार बनही, ओमा जनता के योगदान बहुत ज्यादा हे, काबर कि जनता केंद्र में भाजपा सरकार के कामकाज ला पाछू 9 बछर ले देखत हे अउ ओखर ऊपर भरोसा घलो करत हे। ए कार्यक्रम में प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह समेत दूसर पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राजनांदगांव जिला के डोंगरगांव म उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के होइस आम सभा। भारतीय जनता पार्टी के पक्ष म करिन हवे प्रचार। भारतीय जनता पार्टी के विधानसभा प्रत्याशी के पक्ष में आज उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री अउ वरिष्ठ भाजपा नेता योगी आदित्यनाथ के आम सभा डोंगरगांव म होइस। ए बेरा म योगी आदित्यनाथ ह किहिन कि कांग्रेस सरकार के 5 बछर के कामकाज में जौन भी घोटाला हो हे, ओमा जनता के जौन भी नुकसान हो हे, ओखर पूरा-पूरा जांच कराया जाही अउ दोषी मन ला कानूनी कार्रवाई के साथ कड़ा सजा दे जाही। योगी आदित्यनाथ ह किहिन कि 5 बछर में भाजपा के 15 साल के कामकाज के कतकोन योजना ला जानबूझ के रोक दे गे हे। उनकर आरोप रहिस हे कि प्रधानमंत्री आवास योजना में केंद्र सरकार से पैसा मिले के बाद घलो राज्य सरकार ह अपन हिस्सा के पैसा नइ दिस। यही पाय के 7 लाख व्यक्ति मन ला पक्का मकान मिले से वंचित रहना पड़िस। ये माइनिंग का पैसा, जिस पैसे को यहाँ लगना चाहिए था, यहाँ के विकास के लिए लगना चाहिए था, यहाँ के नौजवानों के लिए नौकरी और रोजगार के लिए लगना चाहिए था, यहाँ विकास की नई नई योजनाओं को बनाने के लिए लगाना चाहिए था, उस योजना का बंदरबांट कैसे? और भाइयों बहनों, इन्हीं बेईमानों और इन्हीं भ्रष्टाचारियों के लिए हमने उत्तर प्रदेश में बुलडोजर तैयार करके रखा हुआ है। जो सरकारी पैसे को हड़पता है, अगले दिन बुलडोजर जाता है, पैसे भी वसूल करता है और भ्रष्टाचार की इमारत को ध्वस्त करके भी आ जाता है। माफिया जो पाले जाते हैं इन लोगों के द्वारा, उन्हीं माफियाओं को, उनकी संपत्ति को जब्त करके गरीबों के लिए, आदिवासियों के लिए, वनवासियों के लिए, दलितों के लिए, वंचितों के लिए, उनके लिए आवास वहां पर बना करके अपने हाथों से जाकर के हम लोग उपलब्ध करवा देते हैं। भाइयों बहनों, कांग्रेस विकास नहीं, केवल सत्ता को अपनी बपौती समझ करके उसको भ्रष्टाचार का एक नया गढ़ बना देना चाहती है। लेकिन कांग्रेस का गढ़ छत्तीसगढ़ को मत बनने दीजिए। छत्तीसगढ़ को तो विकास की एक नई इमारत के रूप में, एक नए गढ़ के रूप में स्थापित करना है, क्योंकि अयोध्या में प्रभु राम विराजमान हो रहे हैं, तो छत्तीसगढ़ का सीधा संवाद होना चाहिए। अब तो राम राज्य का लाभ अयोध्या, उत्तर प्रदेश के साथ साथ छत्तीसगढ़ को बराबर मिले। ए बेरा म उनकर कहना रहिस हे कि भाजपा प्रत्याशी भरत वर्मा एक नवा चेहरा हे, युवा उम्मीदवार हे, यही पाय के उनला मतदान करना चाही और मतदाता मन के समर्थन मिले के बाद जब भाजपा सरकार बनही, तो ओह अपन क्षेत्र के विकास बर कोनो कसर नइ छोड़ही। ए संबंध में भाजपा प्रत्याशी भरत वर्मा के कहना रहिस हे कि योगी आदित्यनाथ के सभा ले उनकर पक्ष में बहुत अच्छा माहौल बने हे। भारतीय जनता पार्टी अब नहीं सहिबो, बदल के रहिबो, ये नारा पूरे क्षेत्र में गूंज रहे हैं और प्रदेश में भी गूंज रहे हैं। इस समय भारतीय जनता पार्टी की स्पष्ट बहुमत के साथ छत्तीसगढ़ में सरकार बनाने जा रही है और डोंगरगांव विधानसभा में योगी जी को सुनने के लिए मतदाता स्वयं चलकर डोंगरगांव विधानसभा में आएंगे। योगी जी का पूरे देश में क्रेज है, मोदी के बाद योगी हैं और योगी को सुनने के लिए मतदाता डोंगरगांव आतुर है और कल ऐतिहासिक सभा डोंगरगांव विधानसभा में। ए कार्यक्रम में जिला अउ प्रदेश भाजपा के वरिष्ठ पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा म भारतीय जनता पार्टी के आदिवासी नेता सुभाव कश्यप ह किहिन कि पार्टी ह घोषणा पत्र के जम्मो वादा ला सरकार बनते भार तत्काल पूरा कर दे जाही। दंतेवाड़ा म भाजपा के पूर्व विधायक डॉक्टर सुभाव कश्यप ह पत्रकार वार्ता म किहिन कि पाछू दिन म केंद्रीय गृह मंत्री ह भाजपा के घोषणा पत्र जारी करे के दौरान जौन जौन गारंटी प्रधानमंत्री मोदी के डहार ले दे हे, वो जम्मो घोषणा ला इहां भाजपा सरकार बने के तुरंत बाद जल्द से जल्द पूरा करे जाही। पत्रकार वार्ता में सुभाव कश्यप ह किहिन कि भाजपा जौन भी घोषणा अपन पत्र में करे हे, ओला पूरा ईमानदारी के साथ में लागू करे जाही और निर्धारित समय सीमा के भीतर ओखर लाभ हितग्राही मन ला पहुंचाए जाही। संगे संग सरकार बने के बाद 25 दिसंबर के ही किसान मन ला पाछू 2 बछर के धान खरीदी के बकाया बोनस तत्काल नगद उनकर खाता में भेज दे जाही। 3100 रुपया समर्थन मूल्य सरकार ने किया और एक मुश्त उसका पेमेंट। हमारा जो महिलाओं का मान सम्मान बना रहे, नारी सशक्तिकरण की हम लोग बात करते हैं। आपने देखा अभी 33% आरक्षण, मोदी सरकार ने भी उसको पूरा किया है। स्वभाव कश्यप के कहना रहिसे कि कांग्रेस के जो घोषणा पत्र हे, ओमा खाली झूठ के सिवा कुछु नहीं हे। इही पाय के किसान न्याय योजना के नाम में चार किस्त में 400-400, 500-500 रुपए ही किसान मन ला दे जात हे। संगे संग प्रधानमंत्री आवास योजना में भी राज्य सरकार हा केंद्र से पैसा मिले के बाद भी हितग्राही मन ला उनकर मकान बनाए से वंचित रखिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा म दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अउ पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान ह आम आदमी पार्टी के प्रत्याशी मन बर लीन आम सभा। आम आदमी पार्टी के प्रमुख अउ दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के संग पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान ह रायपुर ले आज बेमेतरा पहुंच के उहां आम आदमी पार्टी प्रत्याशी खड़गराज सिंह के चुनावी रैली म शामिल होइन। ए बेरा म अरविंद केजरीवाल ह किहिन कि भाजपा अउ कांग्रेस जौन भी घोषणा करत हे, ओखर पूरा होए के संभावना नइ हे, लेकिन आम आदमी पार्टी जौन 10 गारंटी दे हे, ओला सरकार बनते ही तत्काल पूरा करे जाही। उहें, पंजाब के मुख्यमंत्री भगवंत मान ह किहिन कि पंजाब में आम आदमी पार्टी के सफलता के कारण यही हे कि जौन भी घोषणा करे गे रिहिस हे, ओला पूरा करे जात हे। यही पाय के कांग्रेस के लंबा शासनकाल के बाद भी जनता उहां आम आदमी पार्टी ला पसंद करके सरकार बनाए के मौका दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बीजापुर के अंदरूनी मतदान केंद्र बर मतदान दल के अधिकारी मन ला सुरक्षा के इंतजाम के खातिर हेलीकॉप्टर ले भेजे गिस। पहिली चरण के मतदान प्रदेश में बस्तर, राजनांदगांव, कवर्धा अइसन जिला में 7 नवंबर के होना हे। एखर बर मतदान दल के रवानगी के कार्यक्रम आज ले शुरू हो गए हे। बस्तर संभाग के अंदरूनी इलाका में मतदान दल ल नक्सल मन के खतरा से देखत हेलीकॉप्टर से आज रवाना करे गिस। बीजापुर जिला में जिला निर्वाचन अधिकारी के मार्गदर्शन में कतकोन मतदान दल मन ल आज हेलीकॉप्टर से उनकर गंतव्य तक भेजे गिस। ए मौका म मतदान दल के पीठासीन अधिकारी और सहायक पीठासीन अधिकारी के संगे संग पुलिस के जवान मन ल घलो भेजे गे हे, ताकि ओमन मन मतदान के प्रक्रिया ल सुरक्षित ढंग से पूरा करा सकें। बता देन कि बीजापुर में 34 ऐसे मतदान केंद्र हवें, जेला निर्वाचन आयोग ह अति संवेदनशील माने हे, जिहां की नक्सल मन के हिंसा के आशंका पहिली ही जताए जा चुके हे। ए बात ल देखत पुलिस अउ अर्धसैनिक बल के अतिरिक्त जवान मन ल उहां पहिली ले तैनात कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। भिलाई के वैशाली नगर विधानसभा क्षेत्र म कांग्रेस प्रत्याशी मुकेश चंद्राकर ह कार्यकर्ता मन के संग घर-घर जाके करत हवे प्रचार प्रसार। भिलाई के वैशाली नगर इलाका में कांग्रेस प्रत्याशी मुकेश चंद्राकर के प्रचार अभियान जोर शोर से चलत हे। आज घलो मुकेश चंद्राकर ह अलग-अलग वार्ड के मोहल्ला के अंदर में जाके लोगों मन से घर-घर में संपर्क करिन अउ ओमन ला अपन पार्टी के पक्ष में मतदान करे के अपील करिन। ए मौका म मुकेश चंद्राकर ह किहिन कि कांग्रेस सरकार ह पाछू 5 बछर म आदिवासी, महिला, युवा, बेरोजगार समेत हर वर्ग के कल्याण बर योजना शुरू करे हे। किसान मन से गोबर खरीदी करके कतकोन किसान मन के आमदनी बढ़ाए के काम करे हे। संगे संग राजीव गांधी किसान न्याय योजना से धान बेचने वाला किसान मन ला बोनस देके उनखरो आमदनी बढ़ाए के प्रयास करे हे। उनकर कहना रहिसे कि मुख्यमंत्री भूपेश बघेल के नेतृत्व में कांग्रेस जोन 5 बछर में काम करे हे, ओखरे से ऐसे उम्मीद बनत हे कि ए दरी कांग्रेस भारी बहुमत से दोबारा सरकार बनाए बर तैयार रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बीजापुर म भाजपा के पूर्व विधायक अउ मंत्री महेश गांगड़ा के सामने दूसर पार्टी के तकरीबन 50 झन ले ज्यादा कार्यकर्ता मन ह भारतीय जनता पार्टी के सदस्यता लीन हावे। बीजापुर म भाजपा के प्रचार अभियान के दौरान कांग्रेस के 20 और जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जोगी गुट के 30 युवा कार्यकर्ता मन भाजपा में प्रवेश करिन। ये मौका म बीजापुर ले भाजपा प्रत्याशी और पूर्व विधायक महेश गागड़ा ह बताइन कि भाजपा के केंद्र में जोन सरकार हे, ओखर रीति नीति और कल्याणकारी योजना से प्रभावित होकर के एक कांग्रेस और जनता कांग्रेस जोगी गुट के कार्यकर्ता मन भाजपा प्रवेश करे बर तैयार होइन हे। उनकर विश्वास रहिस हे कि अतका कार्यकर्ता मन के भाजपा में शामिल होए से इहां पार्टी के प्रचार अभियान में तेजी आही और जनता के समर्थन घलो पहिली ले ज्यादा मिलही। महेश गागड़ा ह किहिन कि उनला अपन जीत के पूरा उम्मीद हे, काबर कि दूसर पार्टी के कार्यकर्ता मन घलो उनकर संग म आए बर अभी भी तैयार हवंय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांकेर जिला के अंतागढ़ म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी के पक्ष म पश्चिम बंगाल के नेता प्रतिपक्ष शुवेंदु अधिकारी ह लीन जनसभा। कांकेर जिला के अंतागढ़ विधानसभा क्षेत्र म स्थानीय भाजपा प्रत्याशी विक्रम उसेंडी के पक्ष में प्रचार करत पश्चिम बंगाल के नेता प्रतिपक्ष शुभेंदु अधिकारी ह किहिन कि छत्तीसगढ़ म जब भाजपा के सरकार बनही, तो इहां किसान मन ला 3100 रुपए मूल्य के हिसाब से प्रति क्विंटल धान के खरीदी करे जाही। संगे संग हर एकड़ म 21 क्विंटल धान के खरीदी होही। महिला सामान्य वर्ग के कोई भी परिवार के जो मुखिया हे, ओला 12,000 रुपए सालाना दे जाही। एखर अलावा भी बहुत असन वादा भाजपा के घोषणा पत्र में करे गे हे, जेमा युवा मन के रोजगार, 2 लाख नौकरी और सीआईटी और एम्स जैसे संस्थान खोले के भी वादा करे गे हे। शुभेंदु अधिकारी के कहना रहिसे कि भाजपा के घोषणा पत्र में जौन भी वादा करे गे हे, ओला सरकार बने के बाद प्राथमिकता के आधार म पूरा करे जाही, जबकि पाछू 5 बछर म कांग्रेस के सरकार खाली घोटाला ला ही अंजाम दे हे। एखर सेती जनता अब परिवर्तन के मन बना चुके हे और ए दारी सरकार ला बदले के भी इरादा दिखत हे। हमारी धान का एमएसपी छत्तीसगढ़ में भाजपा सरकार आएगा तो 3100 रुपया करके क्विंटल करके मिलेगा। ये आज बीजेपी ने आपको एग्रीमेंट कर दिया। हमारी महतारी है, हमारी माता देवी है, हमारी नारी शक्ति है, हमारी मातृ शक्ति है। हमारी मातृ शक्ति को साल में 12,000 रुपया, साल में 12,000 रुपया मिलेगा। हर महीने में 1000 करके महतारी जी को 1000 करके रुपया मिलेगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग रेलवे स्टेशन म लगातार होवइया चोरी चकारी के घटना ला देखते हुए यात्री मन ह लगाइन हावे रेलवे पुलिस के ऊपर कार्रवाई नइ करे के आरोप। देखव हमर खास रिपोर्ट। दुर्ग रेलवे यात्री और प्रतीक्षालय में सोने वाला व्यक्ति मन के साथ चोरी की घटना लगातार होए के मामला सामने आए हे। ये मामला में एक पीड़ित यात्री के कहना है कि वह दूरी तक जाने वाला ट्रेन के इंतजार करत प्रतीक्षालय में विश्राम करत रहिस हे, तभे ओकर कीमती सामान ह यहाँ ले चोरी हो गे। यात्री के आरोप रहिस हे कि यात्री प्रतीक्षालय में सीसीटीवी कैमरा और पुलिस के सुरक्षा भी हमेशा होना चाहिए। एखर बाद भी जीआरपी और आरपीएफ पुलिस के डहार ले कोनो कार्रवाई नहीं करे जात हे। चोरी चमारी की घटना आए दिन होते रहती है, लूटमार, मारपीट के पैसा छीनना, ये सब दुर्घटना होते रहती है, जिससे हम इस चीज़ को देखते भी हैं, लेकिन कई लोगों के हाथ में सामान, छुरी वगैरह रहता है, तो इसके वजह से हम भी नहीं बोल पाते कि अकेले रहते हैं। कभी बाई चांस रात में रुकना होता है हमारा, तो अकेले नाइट में बोल नहीं सकते, दो चार लोग रहते हैं, उस वजह से हम बोल नहीं पाते। और बीच में अभी कुछ दिन पहले की घटना है कि एक आंटी अंकल थे, काफ़ी बुजुर्ग थे, वो स्टेशन पे बैठे थे प्लेटफॉर्म में। उन आंटी ने किसी के ऊपर मतलब भरोसा करके चले गए, "बेटा कि मेरा बैग देखना, मैं आपके अंकल को देख के आ रही हूँ।" तो उनके बाहर आए तक वो जो था, सीसीटीवी कैमरा में देखा था फोटोज़ मैंने, और हमारे भाई ने भी देखे थे, तो वो बैग चोर लेके जा चुका था। उस बैग में रुपया वगैरह था काफ़ी, और आंटी काफ़ी परेशान हुई, जिससे उनको कहीं मदद नहीं मिल पाई। पुलिस वालों के कने भी गए थे, सिर्फ फुटेज दिखाए और कुछ मदद नहीं किए, जिसमें हम दोनों भाई ने मिल के मदद किए थे। रात के करीबन 2:30-3 बजे तक बहुत कोशिशों के बाद नहीं मिल पाया, तो फिर हम भी अपने रास्ते चले गए और आंटी दूसरे दिन तक भी सुबह काफ़ी परेशान थी। अइसन घटना दूसर यात्री मन संग घलो हो चुके हे, लेकिन ओमन मन डहार ले अभी तक के पुलिस और आरपीएफ में रिपोर्ट दर्ज नहीं कराए गए हे। यात्री मन के शिकायत हे कि पुलिस ह खुद ये मामला में बहुत ही अनिच्छुक ढंग से कार्रवाई करथे, एखर से यात्री मन ला कई वहां अउ परेशानी के सामना करना पड़ जाथे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कोरबा म लगाए गिस रक्तदान शिविर के आयोजन। ये म शामिल शिक्षण संस्थान अउ सामाजिक संस्था मन ला उकर योगदान के लिए सम्मानित घलो करे गिस। दुर्ग म जिला अस्पताल के संगे संग एक शिक्षण संस्थान और निजी गैर सरकारी संस्था के सहयोग से रक्तदान शिविर के आयोजन करे गिस। ए मौका म निस्वार्थ सेवा संस्था द्वारा समाज सेवा के क्षेत्र में लगातार काम करने वाला व्यक्ति मन के सहयोग से रक्तदान शिविर लगाए गिस, जेमा बहुत बड़ संख्या में कार्यकर्ता मन स्वयं होकर के अपन रक्तदान करिन। ये रक्तदान शिविर म कोरबा कंप्यूटर कॉलेज के संस्थापक राजेश अग्रवाल और उनकर कॉलेज की टीम के संगे संग जिला अस्पताल मेडिकल कॉलेज के अधिकारी मन घलो मौजूद रहिन। कार्यक्रम म डॉक्टर जीएस जात्रा, डॉक्टर राजेश लहरे, काउंसलर वीना मिस्त्री, उमा कर्ष और सामाजिक संस्था के पदाधिकारी मन पूरा उत्साह के संग म शामिल होइन। संस्था के कामकाज ला देखत मेडिकल अधिकारी डॉक्टर जीएस जात्रा डहार ले संस्था निस्वार्थ सेवा संस्थान और कोरबा कंप्यूटर कॉलेज के पदाधिकारी मन ला शील्ड और प्रशस्ति पत्र देकर के सम्मानित घलो करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो हमन ला दो बिदागरी, काली फेर नवा समाचार लेके आप सबके सामने प्रस्तुत होबो। तब तक मोला दो बिदागरी, जय जोहार। संगी हो, एक बात अउ कहना चाहत हों कि आप मन सब छत्तीसगढ़ के चुनावी समर म, चुनाव के रंग म रंगे हो अउ अपन मतदान करे ला झन भुलाहू। अउ हमर खास सेगमेंट कोन सा विधानसभा रंगे काकर काकर रंग म, ये कार्यक्रम ला देखे बर भी झन भुलाहू। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल म खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।